केपीबी कन्हैया प्रसाद यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और सबसे जब भोर होला जब पुरवैया बहेला ए सखी बोलो ना देह के नसे नस पूरी पूरी उठ जाला ए सखी और का होला ये सखी का कही अपन दुख बोलो पाछर की लहंगा देह पर महंगा लागता खोल के फेंक दलो ओटा पे घूम अरे ई का ए सखी बोलो ना हम दुख में बानी हाँ हम वियोग में बानी अच्छे। आ देवर बाबू हमार मजाक उड़ावतनी ए सखी बोला ये सखी कलाई में के चूड़ी बात देवन छुरी नियन चुभता तो फोर के विधवा बन जो अरे तारी की जाए को जेते मरद के ले जीव का भीतर ए सखी बोलो ये सखी का अपन दुख हम तहरा से सुनाई अरे ना अब कहो ए सखी बोलो मटर के छेमी बा हाँ तेवन करेजा पर हमार छेनी नियन सालता ए सखी निकिया के लील घोल जा भोर होता हाँ जा भोर होता ए सखी हाँ कोयलर के बोली सुनतनी हाँ कोयलर के बोली सुनतनी हाँ। तो कोयलर के बोली सुनते हमार करेजे में हुक उठ जाते कैसे राजा जी हमार आइल बनी अरे वो हमारे संग जीत कैले बनी कटनी करावे के हम नैहर में कबो कटनी नहीं कैले ए राजा जी बोलो रउआ हमरा के रात भर खटनी हाँ आ दिन भर कटनी रउआ हमरा से करावतनी हाँ सुनी हमरा से कटनी होई ना का करबे रउआ हमरा के कटनी करावे कहतनी हाँ आ हई ए सखी हाँ हई देवर बाबू सूत के खई है अरे! हई गोतिनी हमर बैठ के खई है पूरी तू हो कटनी करबू तब हम मानब तो हम कटनी उटनी ना करब तू कर संगति आदि काहे करता रे? अभी नया नया आइल बिया वो हमार छोट भाई ह कबो हम ओकरा के हंसुआ के पेट धरौले हैं हाँ तार गोतिनी ह आ गोतिन देखू नया नया चलो हम पे चली जा गोतिन हरे घर की इज्जत ह ओकरा से घर में गुरही करवाई जा आवे ही जा खेत मत कटवा जो करे से घर में गुरही करवाई जा माने हमारे नंदी तिवारी मुखिया बाबा और लल्लू बाबा के सजन से हजारों हजार रुपए पुरस्कार आयल जगदीशपुर तिवारी बाबा लल्लू बाबा के बार बापो लगे आशीर्वाद के प्रतीक्षा बा कि राति भारी खटनी तो के कोरी कंपनी राति भारी खटनी राति भारी खटनी तो के कोरी कंपनी राति भारी अरे कोकरी नियन हटे डाडबा ए राजा ए राजा जाई ना लगा ली बनिहारा ए राजा जाई ना लगा दी बनिहारा बाबू बाबू हो अंशु बाबा हजारों हजार रुपए पुरस्कार देनी हमारे संग संग सुरेंद्र बाबू भाई हमारा समाज सेवी ददन यादव जी 500 रुपए पुरस्कार भेजोले बनी लालगंज से हार्दिक अभिनंदन शुभकामना बा राति भारी खटनी